जय जगन्नाथ सांगमाने आज वीडियो रे आपण माने फिल्म छी छी रे ननीर कहानी विषय जानवाक पाइबे। म्यूजिकल लव स्टोरी और रोमांस सह प्रेम त्यागर आधार को नहीं 90 दशकर एक सुंदर प्रेम कहानी को फिल्म माध्यम दर्शाई कहानीकार सुशांत मणि। एथिरे मुख्य कलाकार भूमिका शिवानी और शैलेंद्र को देखा मिलता। यह व्यतीत अन्यान्य भूमिका चौधरी जयप्रकाश, धरित्री खंडुआल, सुशांत मणि, भक्ति रंजन और आद्याशा नजर आसते। तेबे चलतु फ्रेंड्स फिल्म रो कहानी आरंभ करिबा। प्रथम दृश्य रे आमे दुई जन रिपोर्टर को देखा पाऊ जी एक बरगछर अन्वेषण रे आसी गोटे गाँव में पहुंचती। अपरपक्षे से बरगछ पाखक अनेक प्रेमी जुगल निज निजर मानसिक नहीं आसथांती। असल कथा है से बरगछरे एमती कौन थाए, क्यों देवादेवीर आत्मा ना क्यों किंबदंती आत्मा, ताहा जानिया पई कहानी 90 दशक को फ्लैशबैक हुए। लमतापुर गाँवर कैबल्य बाबू परिवार कथा कहले स्त्री आउ तांकर दुई पुओ। बड़ पुओ चाकरी आशा नहीं खूब मन लगाई पाठ पढ़ुए, हेले सान पुओ कान्हा पाठ पढ़ा अधार बंद करी गाँ बातरा पिला संगत पड़ी निशाड़ी पलटि जाए। मद गंजेई खाइबा थाए तार नीतिदिनिया काम। थरे संध्या समय कान्हा सांग मान सहित बसी मद पिउଥାଏ तो सामने एक कार एक्सीडेंट हुए। कार भितरे अजणा लोकटी छटपट हेउଥାଏ। सांग माने पुलिस केस हब बोली भाभी मुह मोड़ी दियंती, हेले कान्हा निशारे थिले भी सहानुभूति देखाए। से कार भितर लोकटी को उद्धार करी एक टली रे हॉस्पिटल नहीं जाए। सेठारे डाक्तर कान्हा को मदुआ कही भगई दिए। कान्हा गला बेले कही जाए, सार एक्सीडेंट रे लोकटा मरी जाइथांता, मु ताकू तम पाखक नहीं आसिली, एथर तम दायित्व। जदि से मरीगला एथिपाई तमे दायी रहिबो, आ जदि लोकटा बंचीगला ताकू कहबो मो ना कान्हा मु ताकू बंचेइछि। ए सब घटना पर कान्हा जाई घरे पहुंचे। माँ ताकू डेरी हवा कथा पचारे तो से सबू घटना कहे, किंतु माँ कान्हा कथा को विश्वास करेनी। से कहे तू तो सांग मानक सह पड़ी निशाड़िया हो गलुनी, कालीठू घरू बाहरिबुनी, एबे जा मुह हाथ धोईदे कौन गोटे खाईदेबू। कान्हा ड्रेस बदलुवा बेले पकेट्रु तार चिलमुटी खसी पड़े। बापा ताहाको देखी कान्हा को खूब पिटे और ताको भीतर पटू कभाट दे घर तोड़ी दिए। कहे निशा न छाड़ा जाए ये घर को फेरबुनी। सेते बेलू कान्हा खंडे गामछा पिंधि थाए। रागरे से भुवनेश्वर चली जावाई स्थिर करे। तेणु से तार जड़े सांग पाखक जाए। सांग जनक ताको ड्रेस हले दिए। कान्हा से ड्रेस पिंधि जंगल रास्तार लिफ्ट पाई अपेक्षा करे। कान्हा मदुआ होइथिबारु ताको गाड़ी रे केही बसती। चाहू चाहू राति अनेक हो जाए। कान्हा गोटे बरगछ मूले शोई पड़े। निद भांगिला बेलू दिन 10टा। देखे तो ता सामने किसी स्कूल पिला स्कूल को जाउथांती। तांको भितर जड़े सुंदरी झील को देखी कान्हा आकर्षित हो पड़े। झीटीर ना थाए कुसुम। यह परठू कान्हा कुसुम को देखिए बोली नीति से बरगछ मूल को जीवा लगे। कुसुम जड़े सहपाठी थाए मिनती। थरे स्कूल गला बेले मिनती कुसुम को कहे, अरे जाइलु गोटे पिला सबुदिन से बरगछ मूले ठिया होउछि, मते लागुछि से पिला तोते लाइन मारुछि। कुसुम कहे काई मु तो सेमती किछि जानि पारुनी, से बोधे तोते लाइन मारिया को एठी आसुछि। मिनती कहे नाई रे, तो भाई जेमतिया भयंकर लोक, ता भୟରେ तोते कहीं अनौनाहांती, आउ मु तो सांगरे सांग होउछि बोली मते भी कहीं अनौनाहांती। कुसुम कहे हौ तू से बाज्य कथा छाड़, मोर से सब धंदारे पशिबाकू टिके भी इंटरेस्ट नाही। दिन पर दिन गड़ी चलता। कान्हा कुसुम को देखिए बोली सबुदिन से बरगछ पाखक आसुए। थरे कान्हा कुसुम रो पीछा करी करी तांको घर पर्यंत चली जाए। कान्हार एमती हरकत रे विरक्त होई कुसुम तार भाई रमाकांत को सबू कथा कही दिए। आउ ता परदिन ता भाई सेठारे पहुंची कान्हा को निर्धूम पिटे, ताकू लहुलुहान करी चली जाए। सांग माने कान्हार एमती अवस्था देखी गर्जी उठंती, कहती कान्हा तोर एमती अवस्था किए कला, तू कह आमे ताकू छाड़ीबुनु। हेले कान्हा किछि भी कहेनी। यह पर सेमाने ताको डाक्तरखाना नहीं बेंडेज पट्टी करी ताको आनी घरे छाड़ी दियंती। माँ कान्हा को देखी ये सब केमिति होला बोली पचारिबारु कान्हा कहे माँ गाँ पिला संगे क्रिकेट खेलुथिली तो मुंडरे बॉल टिके बाजिगला। एथिरे बापा कान्हा को खूब पाटी करे, कहे ये मिछ कथा कहूछि, ये निश्चय गोटे का साथी झगड़ा करी मुंड फटेकी आसीछि। हेले बड़ भाई कान्हार सांग कपिलाठू शुणी सबू जानिपारे। अपर पक्षे से दिन घरे कुसुम से दिन से माड़ घटना को मन पकाई खूब पश्चाताप करे। तार चिंताधारा टिके बदलिबाकू लगे। आउ ता परदिन स्कूल गला बेले से मिनती को कहे भाई की एसबू किछि कहिबार नथिला, बिचरा पिलाटा बहुत माड़ खाइला। मिनती कहे छाड़ कुसुम, जहा हबा कथा तो हो गला, से कथा भाभी आउ लाभ कौन,
ଏହା ଭିତରେ କିଛି ଦିନ ବିତିଯାଏ। ଏତେ ସବୁ ଘଟଣା ପରେ ବି କାହ୍ନା ସବୁଦିନ ସେମିତି ସେଇ ବରଗଛ ମୂଳରେ ଠିଆ ହେଉଥାଏ। କାହ୍ନା ମଦ ଗଞ୍ଜେଇ ଖାଉଥିବାର କୁସୁମକୁ ଜଣାଥାଏ। ସେ ସିଧା କାହ୍ନା ପାଖକୁ ଯାଏ ଆଉ କହେ, ଦେଖ ତମେ ମୋତେ ଯେମିତି ଭାବୁଛ ମୁଁ ସେମିତି ଝିଅ ନୁହେଁ। ତମେ ମୋ ପିଛା କରିବା ଛାଡ଼ିଦିଅ ଆଉ ଦୟାକରି କାଲିଠୁ ଏ ବରଗଛ ମୂଳକୁ ଆସିବନି। ଏତିକି ବେଳେ ରମାକାନ୍ତ ପୁଣି ଥରେ ସେଠାରେ ଆସି ପହଞ୍ଚିଯାଏ। ସେ କାହ୍ନାକୁ ପିଟିବାକୁ ଲାଗେ। କୁସୁମକୁ ଏଥର ଟିକେ ଦୟା ହୁଏ। ସେ ତାର ଭାଇକୁ ଅଟକାଇ ଦିଏ, କହେ, ଭାଇ ଛାଡ଼ିଦେ, ତାକୁ ମାରେନି। ଏହା କହି ସେ ତାର ଭାଇକୁ ନେଇ ସେଠାରୁ ଚାଲିଯାଏ। ଏଥିରୁ କାହ୍ନାକୁ ଅନୁମାନ ହୁଏ କୁସୁମ ମୋତେ ଭଲ ପାଉଛି। ସେ ତାର ଯିବା ବାଟକୁ ପ୍ରେମ ଭରା ଆଖିରେ ଚାହିଁ ରହେ। ତାକୁ ମାଡ଼ର ପ୍ରଭାବ କିଛି ବି ଜଣାପଡ଼ୁନଥାଏ। ଏଇ ଟଣା ଓଟରା ଭିତରେ କୁସୁମର ନାକର ନଥାଟି ସେଠାରେ ପଡ଼ିଯାଇଥାଏ। କାହ୍ନାର ନଜର ପଡ଼େ ତ ସେ ତାକୁ ଉଠାଇ ଆଣି ନିଜ ପାଖେ ସାଇତିକି ରଖେ। ଏହାପରେ କାହ୍ନା ବଦଳିବାକୁ ଲାଗେ। ନିଶା ଖାଇବା ଛାଡ଼ିଦିଏ। ଅଧାରୁ ଛାଡ଼ିଥିବା ପାଠପଢ଼ାକୁ ପୁଣି କଣ୍ଟିନ୍ୟୁ କରେ। କଲେଜ ଯାଇ +2 ପରୀକ୍ଷା ଦେବା ପାଇଁ ପ୍ରିପାରେସନ୍ ହୁଏ। ବାପା ମା ଏହା ଦେଖି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୁଅନ୍ତି। ହେଲେ କାହ୍ନାର ପରିବର୍ତ୍ତନ ବିଷୟରେ ବଡ଼ ଭାଇକୁ ସବୁ ଜଣାଥାଏ। ଏହାପରେ କିଛି ଦିନ ବିତିଯାଏ। ଥରେ ମିନତୀ କୁସୁମ ସ୍କୁଲ ଆସୁଥାନ୍ତି। ଦେଖନ୍ତି ତ ଗଛ ମୂଳେ କାହ୍ନା ଠିଆ ହେଇଛି। କୁସୁମ ବିରକ୍ତ ହେଇଯାଏ। ସେ ସିଧା କାହ୍ନା ପାଖକୁ ଯାଏ, କହେ, ତମେ ମୋ ପିଛା କାହିଁକି ଛାଡ଼ୁନ? ମୋତେ କାହିଁକି ହଇରାଣ କରୁଛ? ଘରେ ଏକଥା ଜାଣିଲେ ତମ ଅବସ୍ଥା ଆଉ ମୋ ଅବସ୍ଥା କ'ଣ ହେବ? କାହ୍ନା ଏଥର ଧୀର କଣ୍ଠରେ କହେ, ମୁଁ ଦିନେ ତମକୁ ନ ଦେଖିଲେ ମୁଁ ରହିପାରୁନି। ଯେଉଁଥିପାଇଁ ମୁଁ ଏ ବରଗଛ ପାଖକୁ ଆସୁଛି। ମୁଁ କ'ଣ କରିବି? ନଚେତ୍ ତମ ଏଇ ପାହାଡ଼ ପଛପଟେ ଥିବା ଗୋଟେ ଭଙ୍ଗା ଘର ଅଛି, ତମେ ସେଇଠିକି ଆସିବ, ମୁଁ ତମକୁ ସେଇଠି ଭେଟ କରିବି। କୁସୁମ ମନା କରେ। କାହ୍ନା କହେ, ମୁଁ ତମକୁ ବହୁତ ଭଲ ପାଏ। ତମକୁ ଭଲ ପାଇବା ଦିନଠୁ ମୁଁ ମଦ ଗଞ୍ଜେଇ ସବୁ ନିଶା ଛାଡ଼ି ଦେଇଛି। ମୋର ବିଶ୍ୱାସ ତମେ ନିଶ୍ଚୟ ଆସିବ। ଆଉ ଯଦି କାଲି ନ ଆସିବ ମୋତେ ଆଉ ଦେଖିପାରିବନି। ଖାଲି ତମେ ନୁହଁ, ମୋତେ ଆଉ କେହି ବି ଦେଖିପାରିବେନି। ଏହାପରେ ମିନତୀ କୁସୁମ ସେଠାରୁ ଚାଲିଯାଆନ୍ତି। ବାଟରେ ମିନତୀ କହେ, ଦେଖ କୁସୁମ, ସବୁ ପିଲାମାନେ ଏମିତି ଡାଇଲଗ୍ ମାରନ୍ତି। ତୁ ତା କଥାକୁ ଜମା ସିରିୟସ୍ରେ ନେବୁନି। ଘରକୁ ଆସିବା ପରେ କାହ୍ନାକୁ ତା ଭାଇ ବୁଝାଏ, କହେ, ତାଙ୍କ ଘର ଆମ ଘର ଭିତରେ ବହୁତ ଫରକ ଅଛି। ତାପରେ ଆମେ ଗରିବ, ସେମାନେ ଧନୀ ଆଉ ପାୱାରଫୁଲ୍। ତୋତେ ଲାଗୁଛି ସେମାନେ ତୋତେ ଗ୍ରହଣ କରିବେ? କାହ୍ନା କହେ, ଭାଇ ମୋତେ ଏସବୁ କିଛି ଫରକ ପଡ଼ୁନି। କାଲି ମୁଁ ତାକୁ ଡକେଇଛି। ଯଦି ସେ ମୋତେ ଭଲ ପାଉଥିବ ନିଶ୍ଚୟ ଆସିବ। ଆଉ ଯଦି ନ ଆସେ ମୁଁ ତୋତେ କଥା ଦେଉଛି ମୁଁ ତାକୁ ଭୁଲିଯିବି। ତା ପରଦିନ କାହ୍ନା ସେ ଭଙ୍ଗା ଘର ପାଖକୁ ଯାଇ କୁସୁମକୁ ଅପେକ୍ଷା କରେ। ହେଲେ କୁସୁମ ବଦଳରେ ପ୍ରଥମେ ମିନତୀ ଆସେ। ସେ କାହ୍ନାକୁ କହେ, ଦେଖ କାହ୍ନା, ତମ ପାଇଁ କୁସୁମର ପାଠପଢ଼ା ଠିକ୍ରେ ହେଇପାରୁନି। ସେ ଏଠାକୁ ଆସିପାରିବନି ବୋଲି ମନା କରିଛି। କାହ୍ନା କହେ, ତମେ କୁହ ମିନତୀ, ମୋ ପାଇଁ କୁସୁମ ଅନ୍ୟମନସ୍କ ରହୁଛି, ତା ମାନେ ସେ ମୋତେ ଭଲ ପାଉଛି। ମିନତୀ କହେ, ତମେ ବୁଝୁନ କାହିଁକି? ସିଏ କେଉଁଠି ଆଉ ତମେ କେଉଁଠି? ଆରେ ସିଏ ସୂର୍ଯ୍ୟକାନ୍ତ ସିକ୍ରିର ଝିଅ। ତା ବାପାକୁ ତମେ ଚିହ୍ନିନ। ତେଣୁ ମୋ କଥା ମାନ, ତମେ କୁସୁମକୁ ଭୁଲିଯାଅ। ଆଉ ହଁ, କୁସୁମ କହିଛି ସେ ବରଗଛ ମୂଳକୁ ଆଉ ଯିବନି। ଏଥିରେ କାହ୍ନା କହେ, ହଉ ଠିକ୍ ଅଛି, ତମେ କୁସୁମକୁ କହିଦେବ ମୁଁ ସେଇ ବରଗଛ ମୂଳେ ଅଲବତ ଠିଆ ହେବି। ତାର ଇଚ୍ଛା ହେଲେ ସେ ମୋତେ ଚାହିଁବ, ନଚେତ୍ ନାହିଁ। ତା ପରଦିନ ଠିକ୍ ସ୍କୁଲ ଟାଇମ୍ ହେଲା ପରେ କାହ୍ନା ବରଗଛ ପାଖେ ଯାଇ ପହଞ୍ଚିଯାଏ। କୁସୁମ ମିନତୀ ସ୍କୁଲ ଆସନ୍ତି ଆଉ କାହ୍ନାକୁ ଅଣଦେଖା କରି ଚାଲିଯାଆନ୍ତି। ଦ୍ୱିତୀୟ ଦିନ ଆଉ ତୃତୀୟ ଦିନ ବି ଠିକ୍ ସେଇଆ ଘଟେ। ଠିକ୍ ତା ପରଦିନ କାହ୍ନା କାଗଜରେ କିଛି ଲେଖି ଏକ ଗୋଲାପ ଫୁଲ ସହ ତାଙ୍କ ଆଗରେ ରଖିଦିଏ। ମିନତୀ ତାକୁ ଉଠାଇବାକୁ ଯାଉଥିବା ବେଳେ କୁସୁମ ତାକୁ ମନା କରେ, କହେ, ତୁ ଯଦି ସେ ଚିଠି ଉଠେଇବୁ ସେ ଭାବିବ ମୁଁ ତାକୁ ଭଲ ପାଉଛି। ମିନତୀ କହେ, ଆରେ ସେମିତିରେ ବି ଯଦି ସେ ଚିଠିକୁ ଆମେ ନ ଉଠେଇବା ଆଉ କିଏ ଉଠେଇଦେବ? ଆଉ ତୋ ଭାଇ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କଥା ପଳେଇବ। ଆଉ ତୋ ଭାଇ ତାକୁ ପୁଣି ପିଟିବ। ଏହା କହି ମିନତୀ ଚିଠିଟିକୁ ଉଠାଇ ଆଣି କୁସୁମକୁ ଦେଇଦିଏ। କୁସୁମ ସେଇ ଚିଠିରେ ହାତ ଅଙ୍କା ତା ଫଟୋ ଆଉ ଧାଡ଼ିଏ କବିତା ଦେଖି ଖୁବ୍ ଆମୋଦିତ ହେଇଯାଏ। ତାପରେ ହସି ହସି ସେଠାରୁ ଚାଲିଯାଏ। ତା ପରଦିନ କାହ୍ନା ଗଛ ଉପରେ ବସିଥାଏ। କୁସୁମ ଆସୁ ଆସୁ ସେ କହେ, ମୁଁ ତମକୁ କ'ଣ ଦେଲେ ମୋତେ ତମେ ଲାଇକ୍ କରିବ? କାନର, ପାଉଁଜି ନା ମୁଦି? କୁସୁମ ନୀରବ ଥାଏ। ତାପରେ କାହ୍ନା କହେ, ଟିକେ ଦେଖିଲ, ଏଇ ନାକର ନଥାଟା ଦେଲେ ତମେ ମୋତେ ଲାଇକ୍ କରିବ? କୁସୁମ ତା ନାକର ନଥାଟି ଦେଖି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇଯାଏ। ଆଉ ସେଇଟା ମୋର, ମୋତେ ଦେଇଦିଅ ବୋଲି କହେ। କାହ୍ନା ନ ଦେବାରୁ କୁସୁମ ମୁଦିଟିକୁ କାହ୍ନାଠୁ ଆଣିବା ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଗଛ ଉପରେ ଚଢ଼ିଯାଏ। ଦୁର୍ଭାଗ୍ୟବଶତଃ ଏତିକି ବେଳେ ତାର ଭାଇ ପୁଣି ଆସି ସେଠାରେ ପହଞ୍ଚିଯାଏ। ଡରରେ କୁସୁମର ପାଦଟି ଖସିଯାଏ। କାହ୍ନା କୁସୁମର ହାତକୁ ଜୋରରେ ଭିଡ଼ି ଧରେ। ସେମାନେ ସେଠାରେ ନୀରବରେ କିଛି ସମୟ ଲୁଚି ପଡ଼ନ୍ତି, ଯାହାଦ୍ୱାରା କୁସୁମର ଭାଇ ଏସବୁ କିଛି ନ ଜାଣିପାରି ସେଠାରୁ ଚାଲିଯାଏ।
ଭାଇ ଚାଲିଯିବା ପରେ କାହ୍ନା କୁସୁମର ହାତଟିକୁ ଜାଣି ଶୁଣି ଛାଡ଼ିଦିଏ। କୁସୁମ ତଳେ ପଡ଼ିଯାଏ। ରାଗରେ କୁସୁମ କହେ, ଆଉ ଜୀବନରେ କେବେ ବି ଏଇ ବରଗଛ ପାଖକୁ ଆସିବିନି। ଏହାପରେ କୁସୁମ ଘରେ ପହଞ୍ଚୁ ପହଞ୍ଚୁ ମା ତାର କେତେ କ'ଣ କଥା ପଚାରିଯାଏ। ଆଜି କାହିଁ ତୋର ଏତେ ଡେରି ହେଲା, ତୋ ନାକର ନଥା କ'ଣ ହେଲା, ଆଉ ତୋ ଭାଇ କହୁଥିଲା ତୋତେ ସ୍କୁଲରେ କିଏ ଗୋଟେ ପିଲା ହଇରାଣ କରୁଛି। ହେଲେ କୁସୁମ ତାର ମାଆକୁ ଇଆଡ଼ୁ ସିଆଡ଼ୁ କଥା କହି ସବୁ ଭୁଲେଇ ଦିଏ। ସେଦିନ ରାତିରେ କୁସୁମର କାହ୍ନା କଥା ବହୁତ ମନେ ପଡ଼େ। ତା ମନରେ କାହ୍ନା ପ୍ରତି ଭଲ ପାଇବା ଜାଗି ଉଠେ। ତା ପରଦିନ ସ୍କୁଲ ସମୟ। ମିନତୀକୁ ଏକା ଦେଖି କାହ୍ନା ପଚାରେ ତ ସେ ଆଜିଠୁ ଆଉ ସ୍କୁଲ ଆସିବ ନାହିଁ ବୋଲି କହିଛି। ଏହା ଶୁଣି କାହ୍ନାର ମନ ବହୁତ ଦୁଃଖ ହେଇଯାଏ। କିଛି ସମୟ ପରେ ମିନତୀ ପୁଣି ଆସେ, କହେ, ମୁଁ ତମକୁ ଗୋଟେ କଥା କହିବାକୁ ଭୁଲି ଯାଇଛି। କୁସୁମ କହିଛି କାଲି ତମକୁ ସେଇ ଭଙ୍ଗା ଘରେ ଭେଟ କରିବ। ଏହା ଶୁଣି କାହ୍ନା ବହୁତ ଖୁସି ହେଇଯାଏ। ଆଉ ତା ପରଦିନ ଠିକ୍ ସମୟରେ କାହ୍ନା ଯାଇ ପହଞ୍ଚିଯାଏ ସେଇ ଭଙ୍ଗା ଘର ପାଖରେ। କିଛି ସମୟ ଅପେକ୍ଷା କରୁ କରୁ କୁସୁମ ମଧ୍ୟ ଆସି ପହଞ୍ଚିଯାଏ। କାହ୍ନା କୁସୁମକୁ ଦେଖି ବହୁତ ଖୁସି ହୁଏ। କୁସୁମ କହେ, ମୁଁ କେବଳ ତମଠୁ ମୋ ନାକର ନଥାଟା ନେବାକୁ ଆସିଛି। କାହ୍ନା ସେମିତି ନୀରବରେ ପ୍ରେମ ଭରା ଆଖିରେ ଚାହିଁ ରହିଥାଏ। କାହ୍ନା ନାକର ନଥାଟା ପିନ୍ଧାଇ ଦେବ ବୋଲି କୁସୁମକୁ କହେ। କୁସୁମ ଯେତେ ନାହିଁ କଲେ ବି ଶେଷରେ ମାନିଯାଏ। ଆଉ ସେଦିନ ସେ ବି କାହ୍ନାକୁ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି ସ୍ୱୀକାର କରେ। କହେ, ମୁଁ କେବେ ଭାବିନଥିଲି ତମ ପ୍ରେମ ଜାଲରେ ଏମିତି ଫସିଯିବି ବୋଲି। କାହ୍ନା କହେ, ହେଲେ ମୁଁ ଜାଣିଥିଲି, କାରଣ ମୁଁ ରକ୍ତ ଦେଇଛି। ଆରେ ସେଦିନ ତମ ଭାଇ ଯେମିତି ମୋତେ ଲହୁଲୁହାଣ କରି ପିଟିଲା, ମୁଁ ବି ଚାହିଁଥିଲେ ତାକୁ ମାରିପାରିଥାନ୍ତି, ହେଲେ ତମକୁ ପାଇପାରିନଥାନ୍ତି। କୁସୁମ କହେ, ହଉ ହେଲା, ମୋର ଡେରି ହେଲାଣି, ମୁଁ ଏବେ ଘରକୁ ଯାଉଛି। କିନ୍ତୁ ମନେ ରଖ, ତମେ କାଲିଠୁ ଆଉ ସେ ବରଗଛ ପାଖକୁ ଯିବନି। କାହ୍ନା ବି କୁସୁମ କଥା ମାନି ଆଉ ବରଗଛ ପାଖକୁ ଗଲାନି। କିନ୍ତୁ ସେ ସ୍କୁଲ ପାଖରେ ଥିବା ଏକ ପୋଲ ତଳେ ରହି ନିତି ବଇଁଶୀ ବଜାଏ। ଆଉ କୁସୁମ ତାକୁ ସେଇଠି ଭେଟ କରେ। ଥରେ ମିନତୀ ଆସି କାହ୍ନାକୁ ଖବର ଦିଏ, କୁସୁମର ମା ଦେହ ଖରାପ ଅଛି, ତେଣୁ ସେ 4-5 ଦିନ ସ୍କୁଲ ଆସିପାରିବନି। ଏହା ଶୁଣି କାହ୍ନା ମନ ବହୁତ ଦୁଃଖ ହେଇଯାଏ। ତାର ନିରାଶ ମୁହଁ ଦେଖି କ'ଣ ହେଇଛି ବୋଲି ପଚାରିବାରୁ କାହ୍ନା ତାର ଭାଇକୁ ସବୁ କଥା କହେ। ମା ତାର ସବୁ କଥା ଶୁଣିନି। ସେ କାହା ବିଷୟରେ କଥା ହେଉଛି ବୋଲି ପଚାରେ ତ କାହ୍ନା ତାର ମାଆକୁ ଏଣୁ ତେଣୁ କହି ଭୁଲେଇ ଦିଏ। ମା ବଡ଼ ପୁଅକୁ ପଚାରିବାରୁ ସେ କାହ୍ନାର ଲଭ୍ ଷ୍ଟୋରି ବିଷୟରେ ସବୁ କଥା କହିଦିଏ। ମା ବହୁତ ଖୁସି ହୁଏ। ଥରେ କାହ୍ନା ଏକା ବସିଥିବା ବେଳେ ମା ତା ପାଖକୁ ଯାଏ, କହେ, କାହ୍ନା, ତୁ ଏତେ ବଡ଼ କଥା ମୋତେ ଲୁଚେଇକି ରଖିଛୁ? ମୁଁ ସବୁ ଜାଣିସାରିଛି। ଶୁଣୁ, ଆଉ କିଛି ଦିନ ଗଲେ ପୁଷ ପରବ ପଡ଼ୁଛି। ତୁ କୁସୁମକୁ ଆମ ପରବକୁ ଡାକୁନୁ, ମୁଁ ଟିକେ ତାକୁ ଦେଖିବି, ତା ସାଙ୍ଗେ କଥା ହେବି। କିନ୍ତୁ ଭିତରେ ଭିତରେ କୁସୁମକୁ ଦେଖିବ ବୋଲି କାହ୍ନା ଛଟପଟ ହେଉଥାଏ। ସେ ଏକ ଉପାୟ କରେ। ତାର ସାଙ୍ଗ କପିଳାକୁ ସାଥୀ କରି ଏକ ମହିଳା ବେଶରେ ପାଟେରା ବିକାଳି ହେଇ କୁସୁମଙ୍କ ଘରକୁ ଯାଏ। ଆଉ କପିଳାକୁ ଗଛ ଉପରେ ଜଗାଇ ଦିଏ। ସେଠାରେ କାହ୍ନା କୁସୁମକୁ ଭେଟ କରେ। ତା ହାତରେ ଚୁଡ଼ି ପିନ୍ଧାଇ ଦିଏ। କହେ, ମା ଆମ ବିଷୟରେ ସବୁ ଜାଣିସାରିଛି। ମା ତମକୁ ପୁଷ ପରବକୁ ଆମ ଗାଁକୁ ଡକାଇଛି, ତମେ ଆସିବ ନା? ଏତିକିରେ କୁସୁମର ଭାଇ ଆସିବା ସମୟ ହେଇଯାଏ। କପିଳା ହୁଇସିଲ ମାରେ ତ କାହ୍ନା ତରତର ହୋଇ ସେଠାରୁ ଚାଲି ଆସେ। ଚାହୁଁ ଚାହୁଁ ପୁଷ ପରବ ପାଖେଇ ଆସେ। ଲମତାପୁର ଗାଁକୁ ସଜେଇ ଦିଆଯାଏ। ଠିକ୍ ପରବ ଦିନ କାହ୍ନା ଆଉ ତାର ମା କୁସୁମକୁ ଅପେକ୍ଷା କରି ରହନ୍ତି। ବିଳମ୍ବରେ ହେଉ ପଛେ କୁସୁମ ମିନତୀ ଆସି ଲମତାପୁର ଗାଁରେ ପହଞ୍ଚି ଯାଆନ୍ତି। କୁସୁମକୁ ଦେଖି କାହ୍ନା ଓ ତାର ମା ବହୁତ ଖୁସି ହୁଅନ୍ତି। ତେବେ ପରବରେ ଖୁବ୍ ଧୁମଧାମରେ ନାଚ ଗୀତ ହୁଏ। ଏଥିରେ କୁସୁମ ବି ସାମିଲ ହୁଏ। ଗାଁରେ ଜଣେ ନୂଆ ଝିଅକୁ ଦେଖି ବାପା କାହ୍ନାକୁ ପଚାରିବାରୁ କାହ୍ନା କୁସୁମକୁ ତା ବାପା ସହ ପରିଚିତ କରାଏ। ଆଉ କହେ, ଇଏ ମୋ ସାଙ୍ଗ, ସେ କଳା ସଂସ୍କୃତି ବିଷୟରେ ଆମ ଗାଁକୁ ରିସର୍ଚ୍ଚ କରିବାକୁ ଆସିଛନ୍ତି। ପରବ ସରିବା ପରେ କାହ୍ନା ମିନତୀ ଓ କୁସୁମକୁ ଛାଡ଼ିବାକୁ ଆସେ। ସେମାନେ ଜଙ୍ଗଲ ରାସ୍ତା ଦେଇ ଆସୁଥିବା ବେଳେ ରମାକାନ୍ତର ଜଣେ ଲୋକ ସମସ୍ତଙ୍କୁ ଦେଖିନିଏ ଆଉ ଫୋନ୍ କରି ସବୁ କଥା କହିଦିଏ। କୁସୁମ ଘରେ ପହଞ୍ଚିବା ପରେ ତା ଭାଇ ତାକୁ ଏ ବିଷୟରେ ପଚାରେ ତ କୁସୁମ କହେ, ଲମତାପୁର ଗାଁରେ ପରବ ହେଉଥିଲା ତ ଆମେ ସମସ୍ତେ ସାଙ୍ଗମାନେ ମିଶି ସେଠାକୁ ଯାଇଥିଲୁ, ସେଇଥିପାଇଁ ଟିକେ ଡେରି ହେଇଗଲା। ଏହା ଶୁଣି ରମାକାନ୍ତର ସନ୍ଦେହ ଦୂର ହେଇଯାଏ। କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ସ୍କୁଲରେ ହାଫ୍ ଇୟରଲି ଏକ୍ଜାମର ରିଜଲ୍ଟ ବାହାରେ ସେତେବେଳେ କୁସୁମର ରିଜଲ୍ଟ ବହୁତ ଖରାପ ହେଇଥାଏ। ହେଡମାଷ୍ଟର ସବୁ ପିଲାଙ୍କୁ ପ୍ରୋଗ୍ରେସ ରିପୋର୍ଟ ବଢ଼ାଇ ଦେଇ ସେଥିରେ ଗାର୍ଡିଆନଙ୍କ ଦସ୍ତଖତ ଆଣିବା ପାଇଁ କହିଦିଅନ୍ତି। କୁସୁମ ପ୍ରତିବର୍ଷ ଭଲ ନମ୍ବର ରଖେ, ହେଲେ ଏଥରର ରିପୋର୍ଟ ଦେଖାଇ ସେ ବାପାଙ୍କଠୁ କେମିତି ଦସ୍ତଖତ ଆଣିବ ଚିନ୍ତାରେ ପଡ଼ିଯାଏ। ଏହାପରେ କୁସୁମ ଘରକୁ ଯାଏ। ଦେଖେ ତ ବାପା କିଛି ଲୋକଙ୍କ ସହିତ ବ୍ୟସ୍ତ ଅଛନ୍ତି। ଏହାର ସୁଯୋଗ ନେଇ କୁସୁମ ବାପାଙ୍କଠୁ ପ୍ରୋଗ୍ରେସ ରିପୋର୍ଟରେ ଦସ୍ତଖତ ନେଇଯାଏ। କିନ୍ତୁ ବାପା କୁସୁମର ଖରାପ ରିଜଲ୍ଟ ବିଷୟରେ ସବୁ ଜାଣିନିଏ। ଏଥିପାଇଁ ସେ କୁସୁମର ମାଆକୁ ଖୁବ୍ ଗାଳି କରେ ଆଉ ରାଗରେ କୁସୁମର ସ୍କୁଲ ଯିବା ବନ୍ଦ କରିଦିଏ। କୁସୁମ ମାଆକୁ ଯେତେ ଅନୁରୋଧ କଲେ ବି ମା ତାକୁ ସ୍କୁଲ ଛାଡ଼େ ନାହିଁ। କୁସୁମ ବହୁତ କାନ୍ଦେ। ଶେଷରେ ପ୍ରୋଗ୍ରେସ ରିପୋର୍ଟ ଦେବା କଥା କହି
कुसुम गोटे दिन पर स्कूल आसे। से कान्हा को भेट करी सबु कथा जणैब बोली चेष्टा करे, हेले कौनसी कारणरू कान्हा साथे तार भेट हो पारे। आउ ता परठू कुसुमर स्कूल आसीबा बंद हो जाए। तापर कान्हा किछि दिन कुसुम को न देखी निराश हो जाए। मिनती को पचारिबारु से सबु कथा कान्हा को जणाए। एहा परे कान्हा तार से पुराना उपाय आपणाए। एथर से अलता बाली ही कुसुम को घर को जाए, ता पादरे अलता लगाई दिए। कुसुम बहुत कांदे आउ सबु कथा जणाए, कहे तमे एठाक आउ आसीबनी, भाई जदि जानिब तुमको मारिदेव। कान्हा कहे मु कौन करी, मु तुमको दिने न देखिले रही पारुनी। एतिकिरे तार भाई आसीबा टाइम हो जाए। कुसुम कहे तमे एबे जाओ, मु काली तुमको पहाड़ पाखे जाई भेट करिया चेष्टा करिबि। कान्हा तरतर होई आसिला बेले तार पट्टे चप्पल सेठारे रही जाए। भाई आसी घरे पहुंचे। से चप्पल देखी कुसुम को पचारे तो कुसुम कहे केजाणी काहार होइथिबो मु जानिनी। अपर पक्षे कान्हा आसी मध्य ताको घरे पहुंचे। माँ ताको लक्ष्य करुथाए आउ बापा तार पट्टे चप्पल देखी ताको पचारे तो से कहे बापा कथा कौन कि जंगल रे गोटे बड़ बाघ आसीगला, मु ताको देखी दौड़िली, सेठी मोर गोटे चप्पल रहीगला। किंतु माँ कान्हार एमती कथा शुणी बहुत मन दुख करे। बड़ पुओ माँ निराश मुह देखी ताको पचारे तो माँ कहे पुओ आग को कान्हा छोट छोट मिछ कहूला, दुष्टामी करुला, चलुला, किंतु आदि ता बापा आखिरे आखि मिसई एते बड़ मिछ कहि पारला। से एबेकू आमको बेसी कथा लुचाउची। मते तो भारी डर लागुची, जेमती कान्हा उपरे गोटे बड़ विपद आसुची। पुओ कहे अरे ना माँ, आम कान्हार किछि हबनी, मु अछि परा। ता परदिन सेपटे कुसुम मंदिर बाहाना करी कान्हा को भेट करिया को आसे। माँ तार रमाकांत को ता सांगरे पठाइबा को कहे, हेले कुसुम आमे मिनतीर मोर जाउछु बोली कही बाहरी जाए। यही समय रमाकांत घरे उपस्थित थाए। ताको कुसुमर कथा संदेह लगे। से तार जड़े लोक को कुसुमर पीछा करने को पठाई दिए। यह पर दृश्य कुसुम और कान्हा पहाड़ पाखरे भेट हुंती। तांको भितर किछि मिठा मिठा प्रेम वार्तालाप चलीथिबा बेले रमाकांत पठाइथिबा लोक जनक सबु शुणी निए। मिनती सेतेबेलकु तांको घरे थाए। लोक जनक घर को आसी रमाकांत को सबु कथा कहि दिए। कुसुम बाऊ केते बाहाना करिवो, शेषरे से धरा पड़ी जाए। आउ से चप्पल रहस्य भी जना पड़ी जाए। रमाकांत तार जड़े लोक को कान्हार चप्पल फेराइबा तांको घर को पठाए। लोक जनक चप्पल फेराए आउ कान्हार बापा को सतर्क करे, कहे देख तम पुओ बहुत बड़ भूल काम करुछि, ताको बांधिकिरी रख, नचेत ताको दूर को कुआड़े पठाई दिए। जदि न पठेइब रमाकांत ताको एते दूर को पठाई देब जे खोजी खोजी पाइबनी। बापा को आउ किछि अछपा रहेनी। कान्हा आसिया परे से ताको खूब पिटे। अपर पक्षे कुसुम भी ता बापा कटू खूब माड़ खाए। यह पर कुसुम को घरे बंदी कर दिया जाए। गोटे दिन भितर बापा कुसुम पाई प्रस्ताव भी जोगाड़ कर दिए। कुसुम यह जानीपारी राति अधरे कान्हा घर को चली जाए। कान्हा घर लोके कुसुम को देखी आश्चर्य हुंती। बापा कुसुम मन कथा बुझीपारे, कहे झियो तू चल, मु तोते तम घरे छाड़ी आसीबी, तोर किछि हबनी। कुसुम कहे नाई बापा, मु सबुदिन पाई घर छाड़ी चली आसी। मु जदि सेठाको जीवी सेमाने मते मारिदेबे। एथिरे कान्हा और तार माँ आपत्ति उठांती। बापा रागी उठे, कहे तम मुंड खराब हो जाइछि ना कौन? ये हेउची सूर्यकांत सिक्रीर झियो, जदि से एठी रहे ता बापा आम गाँव रे निआं लगई देव। तेणु किछि हबा आगरु मु ताको ताको घरे छाड़ी दे आसीबाटा भल। एतिकी बेले रमाकांत तार किछि गुंडा को धरी कान्हा को घरे पहुंची जाए। से सीधा कुसुमर हाथ धरी भिड़ी भिड़ी नबा को चेष्टा करुथिबा बेले कान्हा विरोध करे, कहे ता इच्छा विरोध रे तमे ताको एठू नेई परिबनी। रमाकांत रक्त मुखा आखिरे कान्हा को चाही रहे। कान्हा कहे कौन मारिबो? अरे आगरु तमे बहुत थर मारिच, मु सबु सही जाइछि। आउ आज जदि तमे कुसुमर किछि करिवो ताहेले मु भी हाथ उठैया को पछेइबि नै। एतिकी रे बापा कान्हा को एक शक्त चापुड़ा दिए, कहे आजी तोर जदि गोटे भौणी थांता तू कौन ताकू एमती छाड़ी दे थांतु? मो कथा मान, ताकू जीवाकू दे। उभयଙ୍କ ଭିତରେ ଏମିତି ପାଟିତୁଣ୍ଡ ଶୁଣି ଗାଁ ଲୋକମାନେ ଠେଙ୍ଗା କଟରୁ ଧରି ସେଠାକୁ ଧାଇଁ ଆସନ୍ତି। ରମାକାନ୍ତ କହେ ଦେଖ କୁସୁମ, ତୁ ଯଦି ଭଲରେ ନ ଯିବୁ ତାହେଲେ ମୁଁ ଏଠି ପ୍ରଳୟ କରିଦେବି। ଏଥିରେ କାହ୍ନାର ବଡ଼ ଭାଇ କହେ ଆମ ଗାଁର ଲୋକେ ଭଲ ମନ୍ଦ କିଛି ବୁଝନ୍ତି ନାହିଁ, ଆଉ ଯଦି ସେମାନେ ଥରେ ହତିଆର ଉଠେଇଦେବେ ତାଙ୍କୁ କଣ୍ଟ୍ରୋଲ କରିହେବନି। ଏଥର ରମାକାନ୍ତ ଟିକେ ଶାନ୍ତ ପଡ଼ିଯାଏ, କହେ ଆରେ ତମେ ମାନେ ବୁଝୁନ କାହିଁକି? ସମାଜରେ ଆମର ଗୋଟେ ରେସ୍ପେକ୍ଟ ଅଛି। ସିଏ ଛୋଟ ପିଲାଟା, ଆଜି ପଳେଇ ଆସିଲା, କାଲି ବି ଆସିବ, ଆଉ ତା ପରଦିନକୁ ସୁସାଇଡ୍ କରିଦେବ। ଆରେ ସେ ମୋ ଭଉଣୀ, ମୁଁ ତାକୁ ବହୁତ ଭଲ ପାଏ। ମୁଁ ତମକୁ କଥା ଦଉଛି ତାର କିଛି ହବନି। ତମେ ମାନେ କାଲି ଆମ ଘରକୁ ଆସ, ମୋ ବାପା ଥିବେ, କ'ଣ ଗୋଟେ ଫଇସଲା କରିବା।
कुसुम को एहीपरि विश्वास देई ता मुंड छुई रमाकांत ताकू घर को नहीं जाए आउ कान्हा को सबुदिन पई सफा करदेबाकू राति अधरे तार किछि गुंडा मानकू पठाए। कान्हा सेमानक साथे कड़ा मुकाबला करे। ए लड़ाई भितर कान्हा को बंचाइबाकू जाई दुर्भाग्यवशतः ता बड़ भाईर हाथ में जड़े गुंडार मृत्यु हो जाए। यह पर से खूब कांदिबाकू लगे। भाईर एपरी करुण दृश्य देखि कान्हा से मर्डर केस को निज हाथ को नहीं निए। कहे भाई तू कांदनी, मोते जेल हो गले मोते फरक पड़ोनी, हेले तोर पाठ पढ़ा बाकी अच्छी, तोर भविष्य अच्छी, तू मो पाई व्यस्त हबुनी। एतिकिरे पुलिस आसी कान्हा को सेठारु नहीं जाए, कान्हा को जेल हो जाए। ए सबुर खबर जाई पहुंच जाए कुसुम पाखरे। से बहुत कांदे। किछि दिन बीतिबा पर कान्हार बापा ताको मुकुळाइबा पई किछि जमी बिकिया पई स्थिर करे। तार माँ कहे नाई नाई तमे जमी न बिकी मो सुना गहना तक बिकी दियो। बापा कहे तमे सुना को केते भल पाओ मु भल भाबे जानिछि। माँ आखिरे लुह आसी जाए। से कहे मो सुना तो जेल रे अछि, ये सुना मोर कौन हेबो, नियो ए सब बिकी दियो। तेबे जहा भी हो कौनसी प्रकार टंका जोगाड़ करी कान्हार बापा और कपिला जड़े वकिल को साक्षात करती। वकिल जनक खूब सचोट थाए। से टंकाटीए भी रखेनी आउ कान्हार केस लड़ाक राजी हो जाए। कहे पुओ को भल से पाठ पढ़ू, से आईएएस चाकरी पाइले सेतेबेले मोर से बहुत काम आसीबो। वकिल ठू एपरी विश्वास भरा प्रतिश्रुति पाई समस्ते भारी खुशी हूँ। किछि दिन पर भगवान को कृपारु कान्हार भाई आईएएस एग्जाम पास करे आउ से ट्रेनिंग नवा पाई मैसूर बाहर। हेले एहा पूर्वरु समस्ते कान्हा को भेट करने जेल रे जाई पहुंचंदी। बहुत दिन पर कान्हा को देखी समस्त आखि लुहरे छलछल हो जाए। तथापि कान्हा भाईर एग्जाम कथा और ताको मुकुळाइबा पई चलीथिबा बंदोबस्त कथा सुनी से बहुत खुशी हुए। एबे आसे कपिला पाली। से कहे तू जमा व्यस्त हबनी रे, तोते आमे शीघ्र बाहर करिबु। कान्हा कहे मो बाहरिबा न बाहरिबारे कोन अछि, मु कोन आ कुसुम को पाई परिबि। कपिला कहे देख कान्हा तो भल पाइबा जदि सत होइथबो तो कुसुम को निश्चय पाइबु। जेल रे कान्हार कुसुम कथा बहुत मने पड़ुଥାଏ। से गोटे कागज रे ता मनर कथा लिखि कपिला को दिए। कहे एइटा को कुसुम पाखे पहुंचाइबो। मिनती द्वारा चिठी आसी पहुंच जाए कुसुम पाखरे। चिठी रे लेखा थाए कुसुम तमे केमिति थिबो जानिनी, मोते कोन भाबुथिबो जानिनी, किंतु मु प्रकृତରେ दोषी नुह। तम संगे बिताइथिबा प्रत्येक मुहूर्त मोर बहुत मने पड़ुछि। तमे से जगह को जाउछ कि ना मु जानिनी, हेले एतिकी जानिछि तमे मते भूली नथिबो। मु लढिबी आउ निश्चय फेरिबी, केतेबेले केमिति जानिनी। एमिति कोह भरा चिठी पढ़ी कुसुम बहुत कांदे। एपटे कुसुम पाई एक बर पात्र ठीक कर दिया जाए। पुअर बापा बो कुसुम को देखिबाकू आसंती। माँ साड़ी नहीं कुसुम को दिए पिंधिबाकू, हेले कुसुम साड़ी पिंधेनी। से कांदी कांदी कहे माँ कान्हा मनीष मारिनी, से निर्दोष रे जेल रे अछि, मु ताको भल पाए माँ, सी मो जीवन, तू कौन मो सांगरे नाहु। माँ कहे मु कौन करिबि रे माँ, ए घरे मोर किछि कथा चलुनी। तो बापा कहूथिला ए पिलाटा बहुत भल, अमेरिका रे रहउछि, बहुत बड़ घर तांकर। जदि ए बाहाघर पई तू राजी न हेउ ताहले तो बापा किछि भी करिदेबो, निजे मरीजिबे नहले कान्हा को मारिदेबे। तू मो कथा मान, ए साड़ी पिंधि दे। परिस्थिति रे पड़ी कुसुम साड़ी पिंधिबा को राजी हुए। कुसुम को देखि पुअर माँ बापा पसंद करती। एहा परे उभय पक्षरु शीघ्र बाहाघर करिया पई स्थिर करा जाए। सेपटे कोर्ट रे कान्हार फैसला चले आउ कान्हा को बेल मिल जाए। सांग माने कान्हा को देखि बहुत खुशी होती। कान्हा काले कुसुमर बाहाघर कथा शुणिले भांगी पड़िबो, सेथिपई ताकू कुसुम विषय केही किछि जणांती नहीं। थरे कपिला सांग मानक सह चास खेलुथिया बेले कुसुमर बाहाघर कार्ड आसी पहुंचे। कपिला ताकू लुचाउथिया बेले कान्हा देखिनी। एथिरे कान्हा निराश हेबा सहित फुल रागी उठे। से पुणी मद गंजी पीवा आरंभ कर दिए। एमती किछि दिन बीती जाए। आज थाए कुसुमर बाहाघर दिन। बर गाड़ी आसुथाए। कान्हा देखी सीधा बर गाड़ी पाखक जाए। बर को ता भल पाइबा विषय सबु कथा कहे। बर किंतु सबु शुणी ता बाटर चली जाए। एबे आसे बेदी दृश्य। प्रथमे बर बधूंकर सहमति पचरा जाए। पारिवारिक चापरे पड़ी कुसुम हाँ कहे। एतिकी बेले कान्हा आसी सेटारे पहुंचे। कान्हा को देखी कुसुम आखिरे लुह आसी जाए। एहा देखी कुसुमर भाई कान्हा ऊपर खूब रागी जाए। से ताकू मारिया को जाउथिया बेले कुसुम भाई को अटकाए। एहा परे कुसुम कांदी कांदी कान्हा को कहे तमे कौन पाई एठको आसीछ। कान्हा कहे जी मोर मु ताकू नबाकू आसीछि। कुसुम कहे एठी तमर केही नाहंती, तमे एठू चली जाओ। कान्हा कांदी कांदी कहे ठीक अछि, तमे थरे मो आखिरे आखि मिसई कहि दियो मु तमर केही नुहे, मु एठरू चली जिबी।
ଏସବୁ ଦେଖି ରମାକାନ୍ତ ଭୀଷଣ ରାଗି ଉଠେ। ସେ ଏକ ଖଣ୍ଡା ଆଣି କାହ୍ନାକୁ ମାରିବାକୁ ଯାଉଥିବା ବେଳେ ବର ତାକୁ ଅଟକାଇ ଦିଏ। ତାର ଅତୀତ ଦିନର ଗୋଟେ କଥା ମନେ ପଡେ। ସେ ରମାକାନ୍ତକୁ କହେ, ଏ ପିଲାର ଗୋଟେ ରୂପ ତମେ ଦେଖିଛ, ହେଲେ ୟାର ଆଉ ଗୋଟେ ରୂପ ମୁଁ ଦେଖିଛି। ସେ ତାର ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ ବେଳେ କାହ୍ନା କିପରି ତାକୁ ବଞ୍ଚାଇଥିଲା ସେ ସବୁ ବିଷୟରେ କହେ। ଆଉ କହେ, ଯିଏ ମୋ ଭଳିଆ ଅଚିହ୍ନା ଲୋକକୁ ବିପଦରେ ପଡ଼ି ସାହାଯ୍ୟ କଲା, ଟିକେ ଭାବିକି ଦେଖ ସିଏ ତମ ଭଉଣୀ ପାଇଁ କ'ଣ ନ କରିବ। ତମେ ଯଦି ସତରେ କୁସୁମର ଖୁସି ଚାହୁଁଛ ତାହେଲେ ତା ବାହାଘର ଏ ପିଲା ସାଙ୍ଗରେ କରେଇ ଦିଅ। ମୁଁ କୁସୁମକୁ ବାହା ହେଇପାରିବିନି। ଏତେ ଲୋକଙ୍କ ସାମ୍ନାରେ ଏମିତି ଦୃଶ୍ୟ ଦେଖି ରମାକାନ୍ତକୁ ଅପମାନ ଲାଗେ। ସେ ଧରିଥିବା ଖଣ୍ଡାରେ ତା ଭଉଣୀ ଓ କାହ୍ନା ଦୁଇ ଜଣଙ୍କୁ ମାରିଦିଏ। ଆଉ ତାଙ୍କୁ ନେଇ ଗାଁ ମୁଣ୍ଡରେ ଥିବା ଏକ ବରଗଛରେ ଟାଙ୍ଗି ଦିଏ। ଏହି ସମୟରେ ଏକ କାଳବୈଶାଖୀ ବର୍ଷା ହୁଏ। ଘର ଲୋକେ ଏପଟେ କାହ୍ନାକୁ ଖୋଜି ଖୋଜି ଆସି କାହ୍ନା ଆଉ କୁସୁମକୁ ଗଛରେ ଝୁଲୁଥିବାର ଦେଖନ୍ତି। ଏମିତି ଛାତି ଫଟା ଦୃଶ୍ୟ ଦେଖି ତାର ବାପା ମା ଜୋରେ କାନ୍ଦି ଉଠନ୍ତି। ଚାହୁଁ ଚାହୁଁ ସେଠାରେ ଗାଁର ସବୁ ଲୋକ ରୁଣ୍ଡ ହୋଇଯାନ୍ତି। କାହ୍ନାର ଭାଇ ସାଙ୍ଗ କପିଳା ଆଉ କୁସୁମର ସାଙ୍ଗ ମିନତି ସମସ୍ତେ ଏ ଦୃଶ୍ୟ ଦେଖି ଭୋ ଭୋ ହୋଇ କାନ୍ଦି ଉଠନ୍ତି। ତା ପରଠୁ ଗାଁ ଲୋକେ ସେଇ ବରଗଛକୁ ଦୁଇ ଜଣଙ୍କ ଆତ୍ମା ରହିଛି ବୋଲି ଭାବି ପୂଜା କରିବାକୁ ଲାଗନ୍ତି। ଏହାପରେ ସେ ବରଗଛର ପ୍ରସିଦ୍ଧି ବଢ଼ିଲା। କ୍ରମେ କାହ୍ନାର ବଡ଼ ଭାଇ କଲେକ୍ଟର ଚାକିରି ପାଇଲା। ପ୍ରତିବର୍ଷ କାହ୍ନାର ଭାଇ ଓ ମିନତି ସେଇ ବରଗଛ ମୂଳକୁ ଶ୍ରଦ୍ଧାଞ୍ଜଳି ଦେବାକୁ ଆସନ୍ତି। ଦୂର ଦୂରାନ୍ତରୁ ପ୍ରେମୀ ଯୁଗଳମାନେ ଆସି ବରଗଛଠୁ ଆଶୀର୍ବାଦ ନିଅନ୍ତି। ଏହା ଥିଲା ଫିଲ୍ମ ଛି ଛିରେ ନନୀର କାହାଣୀ। ରହୁଛି, ପୁଣି ସାକ୍ଷାତ ହେବ ଆଉ ଏକ ଫିଲ୍ମର କାହାଣୀରେ। ଜୟ ହିନ୍ଦ।